नवरात्रि को पूजा श्री गोमात्रे नमः। सर्वतीर्थमयीं देवीं वेदवेदात्मिकां शिवां सर्वीं यज्ञस्य जननीं मातरं त्वां नमाम्यहं। गावो पश्याम्यहं नित्यं गावः पश्यन्ति मां सदा गावोऽस्माकं वयन्तः संयतो गावस्ततो वयं गावो मम अग्रतो नित्यं गावः पृष्ठते एव च। गावो मे सर्वतश्चैव गवां मध्ये वसाम्यहं। लक्ष्मीर्या लोकपालानां देनरूपेण संस्थिता घृतं वहति यज्ञान्ते मम पापं व्यपोहतु। नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सर्वेभ्यो एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः। श्रीकृष्णप्रियाय नमः। श्रीगोमात्रे नमः। श्रीकामधेनवे नमः। श्रीकपिलाय नमः। श्रीहेमशृङ्गाग्रतलशोभनाय नमः। श्रीदिलीपसेविताय नमः। श्रीगोमात्रे नमः। जय गोमाता। ఫస్ట్ డే గో పూజ. మా ఫస్ట్ కొనుక్కున్న గోమాత ధనలక్ష్మి మా జీవితంలోకి వచ్చింది. ఫస్ట్ గోమాత ధనలక్ష్మి తల్లి. అందరికీ కుబేరస్థానం. జై గోమాత.